हम आये दूरेर पामण, तमार समाचार लेन। तम आये अभिषेक फरफुरान, सो सुवान, हम जागरे छा सांजोळा रे यातर रे। अरे मत करो। हा। सद्गुरुनाथ महाराज की जय। ईश्वर शिव भगवान की जय। देखो, हा। आज श्री विहार प्रथम पुण्यतिथि। हा। मरावे परी कीर्ती रूपी उराये। हाव। मनख्या मरन चल जावच। हा। पण वर आठवणे लारे जावच। ईश्वर सिंग महाराज बी केन चले गो, चलो यो भलो पाणी मरजो, पण कीर्ती कीर्ती करजो। हा। वा रे वा। मनख्या जन्मेन आणो। हा। पण वर काई कीर्ती करन चल जाणो। हा। हा। ए, बताओ नी। जय जय राम, जय जय राम। रामकृष्ण हरी जय जय राम। हरे रामकृष्ण हरी जय जय राम। शिवाजी श्यामा चव्हाण, एनो साम सुद्धा भजन करीन 11 रुपया बहुमान। और साथोसाथ ई उद्धव गट, ई गबरू सिंग, दलसिंग जाधव, एनो सामत सुद्धा आणि एनो सामत 21 रुपया बहुमान। घाबर मत मासा, काय कोई टेन्शन नाही। गटेन फेमस। हा? कर दे, कर दे, कर दे। कर दे। अरे, थांब रे दर्शक। अरे दर्शक, थांब बडा, पण काय घाई आहे की? ओ, ए मान मुसाफिर तो जाणू लागी रे। ए मान मुसाफिर तो जाणू लागी हमार, मार दोस्त कल्याण जाधव, ई खरोखरच से 10-12 भोजाई नणदोई छ आणि ओर केणो छ, मारी पूरी भोजाई हारगी करताणीन म 51 रुपया बहुमान दुसू। हा? आणि हमार रेणुबाई घणाज हारगी, वो 51 दिनी छ नी, 5 रुपयारो बहुमान दिनी छ, का म हारगी करताणी देनी छी 5 रुपया। वो कसेन कियो मा, वो 51 दिनी 5 रुपया कसेन करी उतारू? हा? हा? ई शिवाजी श्यामा चव्हाण, एनो सामू सुद्धा 11 रुपया बहुमान। ई हमार भागुबाई खरोज मार भेन छ ऊ। आणि वो भेने सामू सुद्धा 11 रुपया बहुमान दिने छ, खरोज मार भेन छ ऊ, म कराया पाणी ऊच परावत म। वोर सारू केरी छ। कोई आव रे संत रे मेरे महाराज। कोई आव रे संत रे मेरे महाराज। चालू चालू रे। यार संत मेरी ना मीरा न गोळी। ये हरी भगतेरी सरे आवडी। अमीरा नाची हो। चालो, चालो रे।